हीउ निर्वाण पीड़िका जो ऑनलाइन लेक्चर सिलसिलो आहे। मुंहिंजो नालो अहसान अहमद उर्साणी आहे। हिन लेक्चर जो उन्वान आहे मैटलैब जूं बुनियादी कमांड्स, बेसिक कमांड्स ऑफ मैटलैब। हिन लेक्चर में पाण मैटलैब जूं उहे कमांड्स सिखंदासीं जेके प्रोग्रामिंग शुरू करण खां पहिरीं पाण खे अचणु घुरिजनि। सभ खां पहिरीं आउं तकिड़ो के चंद वेरिएबल्स यानी फिरणा कमांड विंडो में टाइप कंदुसि A, B ऐं C। इहे फिरणा पाण खे वर्क स्पेस में नज़र अची रहिया आहिनि। तव्हां ॾिसी सघो था त पंहिंजी कमांड विंडो भरिजी वई आहे ऐं फिरणो A यानी वेरिएबल A पाण खे नज़र न पियो अचे छाकाणि त उहो मथे वियो हलियो आहे। जेकॾहिं तव्हां कमांड विंडो खे बिल्कुलु साफ़ करे छॾणु चाहियो था त उन लाइ कमांड आहे CLC। तव्हां कमांड विंडो में CLC लिखी एंटर दॿायो। तव्हां ॾिसी सघो था त कमांड विंडो बिल्कुलु साफ़ थी चुकी आहे। कमांड विंडो साफ़ थी चुकी आहे पर वर्क स्पेस अंदरि साॻिया फिरणा जीअं जो तीअं मौजूदु आहिनि। जेकॾहिं पाण चाहियूं था त कमांड विंडो साफ़ न थिए पर असांखे रुगो साफ़ नज़र अचे त उन लाइ हिकिड़ी ॿी कमांड आहे होम। इहा कमांड कर्सर खे होम पोज़ीशन ते वठी वेंदी आहे यानी मथीं खाॿी कुंड ते जिते उहो मैटलैब शुरू करण वक़्तु हो। जेके कमांड्स असां अॻु में टाइप कयूं हुयूं उहे कमांड विंडो में मौजूदु आहिनि पर मथे वयूं हलियूं आहिनि। पाण उन्हनि खे अञा बि ॾिसी सघूं था। परदे जे साॼे पासे हिकिड़ी स्क्रोल बार आहे। इन स्क्रोल बार ते पॉइंटर रखी टिड़िक करे दॿाए रखो ऐं माउस खे मथे रेड़ियो। फिरणो A, B ऐं C अञा ईअं ई मौजूदु आहिनि जीअं पाण टाइप कया हुआ। मथे पंहिंजी कमांड विंडो इन करे जल्दी भरिजी वई छाकाणि त हर वेरिएबल यानी हर फिरणे खे टाइप करण खां पोइ पाण खे कमांड विंडो में उन जो पड़ाॾो यानी इको नज़र अची रहियो हो। हींअर बि पाण फिरणे D जो पड़ाॾो परदे ते ॾिसी सघूं था। हाणे जेकॾहिं पाण चाहियूं था त वेरिएबल E यानी फिरणे E जो पड़ाॾो कमांड विंडो में नज़र न अचे त पाण फिरणे E खां पोइ सेमी कॉलन ॾींदासीं। तव्हां ॾिठो त हिन भेरे पाण खे फिरणे E जो पड़ाॾो यानी इको कमांड विंडो में नज़र न आयो। साॻिए रीति पाण फिरणो F यानी वेरिएबल F बि मुतारिफ़ कराईंदासीं। हाणे फ़र्ज़ करियो त पाण कंहिं फिरणे खे वर्क स्पेस मां यानी मैटलैब जी मेमरी मां मैटलैब जी संभार मां मिटाए छॾणु था चाहियूं। इन लाइ पाण मैटलैब जी कमांड क्लियर इस्तेमालु कंदासीं। मिसाल तौरु पाण क्लियर स्पेस ॾेई A लिखंदासीं ऐं पोइ एंटर कंदासीं त मैटलैब जी संभार यानी मेमरी मां वेरिएबल A ख़तमु थी वेंदो। वर्क स्पेस में तव्हां ॾिसी सघो था त वेरिएबल A हाणे ख़तमु थी चुको आहे। ऐं जेकॾहिं तव्हां चाहियो था त मैटलैब जी मेमरी मां यानी संभार मां समूरा जा समूरा फिरणा मिटिजी वञनि त इन लाइ पाण हिकिड़ी ई कमांड इस्तेमालु करे सघूं था क्लियर वार्स। क्लियर वार्स लिखी एंटर कंदा ऐं वर्क स्पेस में ॾिसंदा त समूरा वेरिएबल्स वर्क स्पेस मां गुम थी चुका आहिनि। पर पाण जेके बि कमांड्स एग्ज़ीक्यूट कयूं हुयूं उहे मैटलैब जी संभार में मौजूदु आहिनि यानी कमांड हिस्ट्री में मौजूदु आहिनि। तव्हां कर्सर वारी अप एरो की दॿाईंदा त तव्हां खे अॻु में एग्ज़ीक्यूट कयल कमांड्स नज़र ईंदियूं। ही सभु उहे कमांड्स आहिनि जेके पाण कमांड विंडो में एग्ज़ीक्यूट कयूं हुयूं। वर्क स्पेस खे साफ़ करण खां पोइ जेकॾहिं तव्हां चाहियो था त कंहिंखे ख़बर न पवे त तव्हां कहिड़ियूं कमांड्स एग्ज़ीक्यूट कयूं हुयूं त क्लियर कमांड्स जे ऑप्शन ते क्लिक करे तव्हां कमांड विंडो खे बि साफ़ करे सघो था ऐं पंहिंजी कमांड हिस्ट्री खे बि मिटाए सघो था।
कमांड हिस्ट्री खे ठाहिण खां पहिरीं मैटलैब तव्हां खां हिकु दफ़ो पक ज़रूरु कंदो। येस ते टिक करियो। पाण कर्सर जी एरो अप की दबाए ॾिसी सघूं था त कमांड हिस्ट्री साफ़ थी चुकी आहे। मैटलैब जी कंहिं कमांड जो कहिड़ो कमु आहे या मैटलैब जो को फंक्शन कीअं कमु कंदो आहे, इहो सम्झण लाइ पाण हेल्प कमांड इस्तेमालु कंदा आहियूं। मिसाल तौरु तव्हां हेल्प स्पेस CLC लिखी एंटर करियो। परदे ते तव्हांजे अॻियां CLC कमांड जी हेल्प अची वई आहे। इन में तव्हांखे ॿुधाए थो त CLC क्लियर कमांड विंडो जो मुख़फ़िफ़ आहे ऐं इन जो कमु बि लिखियलु आहे, क्लियर्स दी कमांड विंडो एंड होम्स दी कर्सर। माना इहा कमांड मैटलैब जी कमांड विंडो खे साफ़ करे थी ऐं कर्सर खे होम पोज़ीशन ते यानी खाॿी मथीं कुंड ते वठी वञे थी। उन खां सवाइ हेल्प कमांड तव्हांखे मिलंदड़ जुलंदड़ कमांड्स पिणु ॿुधाईंदी आहे। मिसाल तौरु हिते पाण खे CLC सां मिलंदड़ जुलंदड़ ॿी कमांड होम जो इशारो पिणु ॾिए थी। हिते लिखियल लफ़्ज़ होम दरअसल हाइपरलिंक आहे। तव्हां इन जे मथां टिक करे सघो था। टिक करण सां तव्हांखे कमांड होम जी हेल्प मिलंदी। जॾहिं पाण खे कमांड यादि न हूंदी आहे या कमांड जो नालो विसरी वेंदो आहे त पाण मैटलैब जी कमांड लुक फॉर इस्तेमालु कंदा आहियूं। लुक फॉर कमांड पाण खे कीवर्ड ज़रिए पंहिंजे कम जी कमांड ॻोल्हे ॾींदी आहे। मिसाल तौरु मूंखे कमांड क्लियर वार्स विसरी वई आहे। आऊं लुक फॉर स्पेस क्लियर लिखी एंटर कंदुसि। ही उहे समूरियूं कमांड्स आहिनि जिन जी डिस्क्रिप्शन यानी हेल्प फाइल में लफ़्ज़ क्लियर इस्तेमालु थियलु आहे। मतिलब त मैटलैब पाण खे पंहिंजी घुर्बल कमांड ॻोल्हे आणे ॾिनी आहे। सभिनी खां आख़िर में पाण जेका कमांड सिखंदासीं उहा आहे क्विट। क्विट कमांड पाण तॾहिं इस्तेमालु कंदा आहियूं जॾहिं मैटलैब खे बंदि करणो हूंदो आहे। कमांड विंडो में क्विट लिखी एंटर दॿायो ऐं मैटलैब बंदि थी वई। जेकॾहिं तव्हांखे हीउ लेक्चर वणियो आहे त थम्स अप ज़रूरु ॾींदा। असांजा वीडियोस ॾिसंदो रहण लाइ सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं सभिनी खां ज़रूरी ॻाल्हि कमेंट्स सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा।